सोबोदरो में अवां खे ख़बर ॾींदा हलूं। क्राइम रिपोर्टर माशूक अली मंगनेजो जी रिपोर्ट मुताबिक़ लारकानो में क़ाइदे मिलत जाफरिया अल्लामा सैयद साजिद अली नकवी के हुक्म ते सॼे पाकिस्तान में शिया उलमाए काउंसिल शोबा औरत के तरफ़ां इसराइल मुर्दाबाद रैली कढी वई, जेका इमाम बारगाह महफिल शाह खुरासान का प्रेस क्लब ताईं रैली कढी वई। रैली में नंढा ॿार ऐं वॾे अंग में औरतुनि वॾे अंग में शिरकत कई, जॾहिं त रैली की अगवानी कंदड़ ज़िलाई सदर मर्जिया बतूल, ताहिरा बतूल, नुसरत फातिमा, रिदा ज़हरा जन कई। उन मौके ते एहतजाज कंदड़ अगवान औरतूं रैली के खिताब कंदे चयो त दुनिया के मुस्लिम मुल्कन के घुर्जे त हू मुतहद थी इसराइल ऐं अमरीका के तमाम शयुनि ते पाबंदी हणी फ़लस्तीनी मुसलमान भाइरनि सां इज़हार यकजहती कई वञे, छाकाणि जो गुज़िरियल एक वॾे अरसे खां वठी इसराइल मासूम फ़लस्तीन मुसलमाननि मथां ॾाढ जबर जा पहाड़ किराए रहियो आहे ऐं अमरीका इसराइल जो साथारी बणिजी बीठो आहे। उन्हनि अक़वाम मुतहदा इंसानी हक़नि वारे आलमी तंज़ीमुनि खां मुतालबो कयो त फ़लस्तीन में इसराइल की जारियत बंद कराए फ़लस्तीन में मासूम मुसलमाननि जो क़त्लेआम बंद कयो वञे।